कांकेर जिला के निजी अस्पताल म एक झन गर्भवती महिला के मौत के मामला ल लेके परिजन मन ह डॉक्टर के खिलाफ करिन प्रदर्शन। कांकेर म एक गर्भवती महिला के इलाज के दौरान मौत होए के मामला में परिजन मन जिला प्रशासन से मांग करे हें कि अस्पताल के डॉक्टर मन के खिलाफ मामला दर्ज करके जांच होना चाहिए। परिजन मन के आरोप हे कि डॉक्टर मन गर्भवती महिला के इलाज में गंभीरता से ध्यान नहीं दिन, जेखर से ओखर केस बिगड़ गे अउ अचानक ही वो महिला के मौत हो गे। गर्भवती महिला के मौत होए के बाद परिजन मन गुस्सा में सड़क म बैठ के चक्का जाम कर दिन। स्थिति बिगड़े के बाद पुलिस ह तत्काल मौका म पहुंच के परिजन मन ले चर्चा करिस अउ मामला ला शांत कराइस। पुलिस के कहना हे कि यदि डॉक्टर मन के कोनो गलती हे, तो ओखर जांच करे बर पांच डॉक्टर मन के टीम बना दे गे हे। ए डॉक्टर मन के जांच में जौन भी रिपोर्ट आही, ओकर आधार पर परिजन मन के शिकायत के आधार पर जांच करे जाही और दोषी मन ला सजा घलो दे जाही। हम अपनी बच्ची का इंसाफ के लिए मांग करके आए हैं। ये हॉस्पिटल को मैं खुलना नहीं देना चाहती, ये हॉस्पिटल को बंद करवा दो और कोई डॉक्टर को इस हॉस्पिटल में मत रखो, ताकि दूसरे की बहन बेटी को कल नुकसान पहुंचे। आज मेरी इकलौती बेटी 10 महीने की दुल्हन थी, जो उसने अपने कपड़े भी एक दिन नहीं फाड़ के पहना था। उस बेटी को मैं यहाँ इलाज के लिए लाई, डॉक्टर को बताई भी मैं, डॉक्टर बोला हो जाएगा डिलीवरी। मेरे को अपने भरोसे में रख के उसने मेरी बेटी को एडमिट करा 6 बजे से, और 2:45 बजे आया डॉक्टर, और 2:45, 3:15 बजे मेरी बेटी का डिलीवरी हुआ और 7:30 को उसकी मौत हो गई। तो वो डॉक्टर अंदर में रख के मेरी बेटी का क्या ऐसा कर रहा था, ये बताओ आप लोग, क्या कर रहा था? मेरी बेटी का कौन सा इलाज कर रहा था अंदर, जो हमको खबर तक नहीं दिया कि आपकी बेटी सीरियस है कि ये है कि वो है? अगर वो बोल देता मेरे को कि ले जाओ, दूसरे हॉस्पिटल में ले जाती। आज मेरी बेटी का जो बेटा हुआ है, मासूम बच्चा, 1 महीने से रायपुर हॉस्पिटल में एडमिट, अभी तक उसने सांस लेना भी ठीक से नहीं सीखा था। वो हॉस्पिटल में दवाई खा रहा है, उसका इलाज भी हो रहा है वहाँ पर, लेकिन इस डॉक्टर ने ऐसा कौन सा इंजेक्शन लगाया था? हमारी मांग ये है, हमको इंसाफ चाहिए, हॉस्पिटल बंद होना चाहिए। मैं अभी तक के दो तीन बार थाने चले गया हूँ कि रिपोर्ट क्यों नहीं हो रहा है। मैं बोला कि हॉस्पिटल में जा कर के एफआईआर करो, तो मुझे थाना पर में वहाँ पर बोला गया टीआई साहब कि किस हिसाब से आपके ऊपर में, उस डॉक्टर के ऊपर में आप केस करोगे? फॉरेंसिक रिपोर्ट जब तक नहीं आएगी तब तक के केस नहीं होगा। ये हॉस्पिटल जो था यहाँ पर सील लगा हुआ था, है ना। हम कल परसों आ करके देखे इधर, तो देखे कि हॉस्पिटल खुला हुआ है। तो उसके बाद में जब और भी कुछ लोग हैं, उनसे पता चला, हमारे घर आते हैं और हमको बोलते हैं कि जो है कुछ पैसे वगैरह ले लो और सेटलमेंट कर लो, हॉस्पिटल कितने दिन बंद रखाओगे, और बच्चे के लिए कुछ है तो लाख 1.5 लाख रुपए ले लीजिए और बंद कर दो अपना केस को, हटाओ, कितना दिन हॉस्पिटल खुलाओगे, ये तो होते ही रहता है दुर्घटना करके। आज मेरी बहन, जब उस समय हॉस्पिटल में डिलीवरी के लिए मेरी बहन को लाया था मैं, उस समय मेरी बहन एकदम नॉर्मल थी, एकदम स्वस्थ थी, उसका ब्लड भी अच्छा था, उसका क्या बोलते, सब चीज़ बढ़िया था, बीपी वगैरह सब बढ़िया था। अब मैं देख रहा हूँ वहाँ पर, तो उसकी रिपोर्ट में देखा जा रहा है कि क्या है, कुछ नहीं बता रहे हैं, और दूसरों को पता चल रहा है कि उसका हार्ट अटैक से डेथ हुआ था। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।